नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सूरत अल-हिज्र आयत नंबर 17। पहले बामानी तर्जमा वहफ़िज़नाहा, और हमने हिफाजत की उसकी, मिन कुल्ले शैतानिर रजीम, हर शैतान मरदूद से। आयत नंबर 18। इल्ला मगर मन इस्तरक समा, जो चोरी छुपे लगाए कान और कुछ सुन ले, फ़अतबाअहु, तो पीछे लगता है उसके, शिहाब मुबीन, एक शोला ज़ाहिर दहकता हुआ। आयत नंबर 19। वल अर्ज़ा, और ज़मीन, मददनाहा, हमने फैलाया उसको, व अलकैना, और हमने डाल दिए गाड़ दिए, फ़ीहा, उसमें, रवासिया, मजबूत पहाड़, व अम्बतना, और हमने उगाई, फ़ीहा, उसमें, मिन कुल्ले शैइन मौज़ून, हर चीज़ से मुनासिब मिक़दार। आयत नंबर 20। वजअलना, और हमने बनाए, लकुम, तुम्हारे लिए, फ़ीहा, उसमें, मआइशा, गुज़रान के असबाब, वमन लस्तुम, और उनके लिए भी कि नहीं हो तुम, लहू, उनके लिए, बिराज़िकीन, रोज़ी रसां। आयत नंबर 21। व इम मिन शैइन, और नहीं है कोई चीज़, इल्ला मगर, इंदना, हमारे पास, हमारे नज़दीक, खज़ाइनुहु, उसके ख़ज़ाने हैं, वमा, और नहीं, नुनज़्ज़िलुहु, हम उतारते उसको, इल्ला मगर, बिक़दर मालूम, एक मालूम अंदाज़े से। अब आप मुहावरा तर्जमा और उसकी तशरीह। आयत नंबर 17। वहफ़िज़नाहा मिन कुल्ले शैतानिर रजीम, और हमने उनको हर शैतान मरदूद से महफूज रखा। रजीम मरजूमुन के माने में है, रजम के माने संसार करने के हैं, यानी पत्थर मारने के हैं। शैतान को रजीम इसलिए कहा गया है कि ये जब आसमान की तरफ जाने की कोशिश करता है तो आसमान से शहाब साकिब इस पर टूट कर गिर पड़ते हैं। फिर रजीम होने के साथ मलून और मरदूद होना भी लाजम आता है। यहाँ अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने यही इरशाद फरमाया है कि हमने आसमानों की हिफाजत फरमाई हर शैतान रजीम से, यानी इन सितारों के ज़रिए से, क्योंकि शैतान को ये मार कर कत्ल कर दिया जाता है, इसको बदहवास और पागल कर दिया जाता है, या वो बचकर वापस ज़मीन पर आ जाता है। आयत नंबर 18। इल्ला मन इस्तरक समा फ़अतबाअहु शिहाब मुबीन, मगर जो चोरी छुपे सुने तो चमकता शिहाब, दहकता को शोला उसका पीछे करता है। इसका मतलब ये है कि शयातीन आसमानों पर चोरी छुपे बातें सुनने के लिए जाते हैं, जिन पर शहाब साकिब टूट पड़ता है, टूट कर इनके ऊपर गिर पड़ता है, जिनसे कुछ तो जल मरते हैं और कुछ बच जाते हैं और बाज़ सुन आते हैं। हदीस में इसकी तफसीर इस तरह बयान हुई है, ये बुखारी की हदीस है, बुखारी शरीफ की 4701 है। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जब अल्लाह रब्बुल इज़्ज़त आसमान पर कोई फ़ैसला फरमाता है तो फरिश्ते उसको सुनकर अपने पर जो है वो फड़फड़ाते हैं। अल्लाह के हुक्म के सामने इज्ज़ो मस्करत के इजहार के तौर पर, गोया वो किसी चट्टान या जंजीर की आवाज़ है। फिर जब फरिश्तों के दिलों से घबराहट दूर हो जाती है तो वो मुकर्रब फरिश्तों से पूछते हैं कि तुम्हारे रब ने क्या कहा। वो कहते हैं कि उसने जो कहा हक कहा और वो बुलंद और बड़ा है। इसके बाद अल्लाह का वो फ़ैसला ऊपर से नीचे तक
یکے بعد دیگرے سنایا جاتا ہے۔ اس موقع پر شیطان چوری چھپے بات سنتے ہیں اور چوری چھپے بات سننے والے ایک دوسرے کے اوپر آسمان دنیا تک چڑھے ہوتے ہیں اور ایک آدھ کلمہ سن لیتے ہیں، ان کو تو شہاب ثاقب مارا جاتا ہے۔ اکثر دفعہ دوسرے کو بات منتقل کر دینے سے پہلے ہلاک ہو جاتا ہے اور کبھی اپنے نیچے والے کو بات پہنچا دیتا ہے اور وہ اپنے دوست نجومی یا کاہن کے کان میں پھونک دیتا ہے۔ وہ اس کے ساتھ 100 جھوٹ ملا کر لوگوں کو سناتا پھرتا ہے، بیان کرتا پھرتا ہے۔ آیت نمبر 19، وَالْأَرْضَ مَدَدْنَاهَا وَأَلْقَيْنَا فِيهَا رَوَاسِيَ وَأَنبَتْنَا فِيهَا مِنْ كُلِّ شَيْءٍ مَوْزُونٍ، اور ہم نے زمین پھیلا دی، اس میں پہاڑ ڈال دیے، گاڑ دیے، اور اس میں ہر چیز مناسب مقدار میں اگائی ہے۔ موزون بمعنی معلوم یا بمعنی باندازہ، یعنی حسب ضرورت۔ آیت نمبر 20، وَجَعَلْنَا فِيهَا لَكُمْ فِيهَا مَعَائِشَ وَمَن لَّسْتُمْ لَهُ بِرَازِقِينَ، اور ہم نے تمہارے لیے زمین میں معیشت کے معاش کے اسباب بنا دیے۔ معائشہ معیشتن کی جمع ہے، یعنی زمین میں تمہاری معیشت اور گزران کے لیے بے شمار اسباب اور وسائل پیدا کر دیے ہیں، اور ہم نے تمہارے لیے زمین میں معیشت کے معاش کے اسباب بنا دیے اور ان کے لیے بھی جن کے رازق تم نہیں ہو۔ اس سے مراد نوکر، چاکر، غلام اور جانور ہیں، یعنی جانوروں کو تمہارے تابع کر دیا جن پر تم سواری کرتے ہو، سامان بھی لاد کر لے جاتے ہو اور ان کو ذبح کر کے کھا بھی جاتے ہو، اور غلام اور لونڈیاں جن سے تم خدمت گزاری کا کام لیتے ہو۔ یہ اگرچہ سب تمہارے متاحت ہیں اور تم ان کے چارے اور خوراک وغیرہ کا انتظام بھی کرتے ہو، لیکن حقیقت میں ان کا رازق اللہ رب العزت کا ہی ہے، تم نہیں ہو۔ ان کا حقیقی رازق جو ہے اللہ رب العزت ہے، تم نہیں ہو۔ تم یہ نہ سمجھنا کہ تم ان کے رازق ہو، اگر تم ان کو کھانا نہیں دو گے تو وہ بھوکے مر جائیں گے۔ واللہ اعلم بالصواب، وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین۔